कजरा वाली उड़न पड़ी कौन हो सरी मालिक आई आई मारे यार कब से इंतजार होत रहलो। का बात हो ए मछली लेवे के बा। क्या कहले बड़ो ये घड़ी के साला समय बात कबे से हमनी आके बैठल बानी बा। वो नहीं आई सका। मोरे तो मछली लेवे ऊपर तेने रहो नहीं चल अच्छा चल के चल इहे पोखरा हो हां इहे बाबू साहब अपने ही के पोखर बानू। हां अच्छा बोली कौन कौन मछली पोसले बानी में? एमे सब मछली बा रहू रोहू बा कतला बा अच्छा प्यासी बा अच्छा रूपचंदा हाँ रूपचंदा नीचे पटिया बा हम 3 लेयर मछली पोसले बानी। अच्छा अच्छा रहू के का रेट चलता? रोहू अभी हमार उठता माल 350 के आय 350 के चलता रोहू। इतना महंगा? महंगा कौन चीज बा ये रेट है बा ई कहाँ कहीं रेट बाजी? ये तो है कोरोना में रेट बिजली बड़ा 200 के चलता और वो कहते नहीं 300 के चलता। ना ना मला आला टेक्टिस हमरा लगे मत लगाओ हमनी जानत मनी हमनी एंगा कोनो एंगा अनपढ़ गंवार बनी तो 350 के रेट कहाँ बा? चारों तरफ बाय बाय मोबाइल के जमाना बा गोरवे पोखरा रखले बनी का? ये तो हमर साइज बढ़िया बा। ना ना तो 200 के रेट कहीं बा निमन निमन साइज बारी सो। ना ना 200 पर हुआ पोसाता 350 से 1 रुपया कम ना हुई। 300 के तो रेट कहीं नहीं के 200 से 1 रुपया ज्यादा ना दम जा ना ना। अच्छा तो 350 रेट हमार फिक्स बा। तो हमने 250 ले लास्ट देम सो 900 से ऊपर ना जाम सो। रुआ पोसाता तो दिन तो रुआ नियर बहुत पोखरा बा हमनी के एगो रुआ मालिक नहीं की बहुत पोखरा बा हमनी के। ये तो तारा खाली मला कम बड़े का और तो रुआ खाली पोखरा के कमी नहीं के ए हमनी बाबूआ ये 9 तिलिया डिबिया तेल लेके आवत और लगावत और तब तो हम देते नहीं की। हां तो हमनियो के बहुत पोखरा देखले बानी एगो रुआ खाली हती चुकी पोखरा ले ले बानी टीटीमा बतिया तनी हम पोखरवा हती चुकी बा ना तो कते जगह बा तार पूरा गौवा समा जाइए में। अच्छा 1 क्विंटल मछली ना निकले पूरा गौवा समा जाई। ए भाई तू कहाँ के माला हो मरसन हमर घर ह तो डुमरसन गौवा नु समा जाई हमें। अच्छा हती चुकी पोखरा में घर के नाड़ी बहेला गौवा कहां से समा जाई? ए भाई काहे इतना टेढ़ बोलत रह तू? ढेर बोलता नहीं तारा खाली पोखरा लेके 350 के रेट कहां बा हो? सब जगह बा कहीं नहीं के तारा लेवे के बतलो ना तो आगे बढ़त ना तो हम ना ले तो मत ल जा तारा काट भइल रही का तो हतना महंगा मछली हम ना ए के जा जा हम तो अभी 300 के बेचे ना बेचाई ए कोरोना बहुत अनु ना बेचाई हमार रेट बढ़ी हम नहीं जाता नहीं जा ना जा बेचाई हयो लो तारा संग ही बा हाँ। ले जा यो लोग हम ले नहीं जा जाता नहीं सो जा जा हम नहीं ना किनेम सो जा मछरी किनी हमरा एमे हम मटेरियल नु देले बानी 70 गो शौचालय के माल जाला एमे मछरी किने है मुडे का बड़ा दले सर हमरा खेत के हमरा ई पोखरा के मछली खाए खातिर मुंह नु चाहिए गान गड़ी आई जावे ऊपर आशा मुडे खराब कर दले सर जा कितना जना वही है माल बा हमरा लगे तो कितना जना वही है कितना जना जोई नाम बड़ा बाबू प्रणाम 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 का हाल बहू ठीक बा। ए मर्द दूरे रहो कहाँ से होता मैं बोला क्या नहीं ए महामारी के टाइम बा एंगा थोड़े बोलते कहाँ से होता रहो? छापरा से का होता छपरा नौकरी चाकरी होता। हाँ हाँ तब यही घड़ी आ गइलो। ए कोरोना के चलते अच्छा अच्छा लॉकडाउन में बंद हो गई कंपनियां लॉकडाउन लागल बा। देख लो ये कहल जाला पुरन के चौरा पंथ हुई देखो हमनी के तनी शहर धर लेलो हाँ। हमनी गांव ना छोड़नी तो ए बेरा अपन सब एने खेती होता गहूं कटा गइल पोखरा बा मछली निकलता आवता अपना आराम से खाए के बा सुत रहे के बा बाल बच्चा मेहरारू सब बा सब के रोपो आ पोखरा कटवावो आ 2 रुपया कमा बुझलो। हाँ। हाँ जा अब आई बड़ा बाहर से तनी आराम उराम करो चला कहीं तब ठीक बा जा हम अभी उठेंगे